बाबा ए बाबा हाँ तोरा की जे रे सुतल बड़ा ए बाबा या हुआ मत करो सुतल बड़ा जागो का बात है रे? बहुत बड़का बात बा जागो तब न जानबो का हो गई? कौन बागान में घुसल बना सका? बागान में नहीं घुसा घुसल अब तू घुसा बड़ा अंदर ई का बतियावत हो और बात रे? और बार ना हम बहुत बढ़िया बात बतावत हई जो सुननी कौने बतावत नहीं का सुना? तारा पर ना FIR हो गिल बा का? तारा पर FIR हो गिल बा केस दर्ज हो गिल बा अब तू जीवा जेल में कमला ची के केस भइल बारे? तारा नहीं खे पता आज तक रे तो ऐसा कोनो कांडे ना कोई नहीं कि साला हमरा पर केस का क्रिमिनल आई करो अपहरण कोई के कैले आई कि कोनो डाका डाले घर में क्रिमिनल से ना बेसी तारा पर आरोप लागल बा क्योंकि गोड़ हाथ तुरले बड़ा जानवर के जानवर के बकरी ओकरी के जानवर के तब हर बीचे के कर तोड़ले बने बहुत पहले कुल मार मार के तोड़ले। दादा तो तू नहीं खा जानत बकरी होखे गाय होखे अगर यानी पर तू क्षति पहुंचब तो पुलिस प्रशासन कड़ी से कड़ी कार्रवाई करी आज ना करी काल ना करी परसों करी कहियो करी लेकिन करी ओकर सजा तारा के मिली। तेकरा मतलब कोई वर्षों के हम बकरी के टांग तोड़े में तो आज केसिया कुछ जारी हो गिल बा। हाँ नया DSP साहब आइल बा न तो कुल पाना उघार चेक होता के कगो मर्डर कइले बा के कगो अपहरण कइले बा के कगो केस कइले बा के चोरी छीनरई कइले बा इहो कुल कइले बड़ा आज चोरी छीनई ना मार के खाली बकरी के गोड़ तोड़ले। हाँ तो अब पुलिस के डंडा बाजी न तो तोहरो गोड़ हाथ टूट जाई। आई मजा रे अब हम का करी? पुलिस कैसे तू जानले है? हम जान तड़ा एगो हमार न दोस्त रहेला पुलिस में उहे हमारा से बतैलस ऐसा बात बा तो हम कहनी कि भाई गाँव में भाई भगवत के बात बा तो तारा से बता दी ताकि तू सतर्क हो जा। लेन देन वाला बात हुई ना ना कुछ लेन देन ना बहुत सरकार सीधे हमके पकड़ के ले जिया हाँ हुरिया सब अंदर भैया बड़ा डर लागेला ले जाके चक्की से आटा पूरा दब पिसवाया सता। अब देखो गलती कइले बड़ा तू तो साजा भोगब तू ही न। अरे जे गुड़ खाई ओकरे में कान छेदाई बड़ा मजा आवत है बकरी के टांग तुरे में। हाँ मैं जैसे जाता है ना तू देखत रहिए हम सिवार में भाग जाता नहीं सिवार में भगबो हाँ। कौन ऐसा जगह भगी है ना कि तारा के केहू देखो मत एगो काम करो ठीक कहत तू भाग जा ठीक न हमें जे बानी ठीक पुलिस प्रशासन आई तो हम कह देम के जाने ना पता बा कौन पते नहीं खे ठीक है ठीक बा तू हमके लिंक देत रहिए ठीक है एकदम तो अरे ओकर कौनो ठीक नहीं के दादा वो अबे आ जाई 2 मिनट बाद भी आ सकेला। हमके पानी या खाना पहुंचा दिए सिवान में हम अब घरे ना आ जाए जानता ना कानून के हाथ ना बहुत लंबा होला। अरे वानी से बड़ा डर लग रहा रे डंटा में तेल लगा के हाँ एकर मतलब जानो तड़ जवानी में भेंट भइल बा ना पुलिस। अरे बाप हो बाप एक बार हम तो कहानी बताए हमारा डर लगा था। हाँ निकलो ना तो हाँ बोला हमके आइया और बताइया। हाँ ठीक है जा कुछ भी कह बढ़िया हो गई जब सोचत रही तवने काम तो भइल ह भाला कह कि बुढ़वा भाग हमारा दोस्त के काम लहल चलो ये बैठे दो। हेलो हेलो काहे ना बोले नहीं जी एगो तो ऐसे ही दिमाग खराब और खिसबा टावर खराब है तारा घर में इतना नेटवर्क पकड़ेला। हाँ और दीदिया लोग के टावर बढ़िया चलेला नु अब दीदिया लोग बहिनी लोग को मत चला मत चल दिमाग उसो खराब रहता और लागेला नहीं दिमाग खराब का कोई कहां पैसा बर्बाद का खाली पैसा बर्बाद करत त का करी कहल का चाहत नहीं चाहत नहीं झूठा दिमाग पढ़े लगे ना होले के पैसा ज्ञान भई और पार्टी पे रहती है। हाँ नु बड़ा पार्टी करे वाला भल भाई कोई दिमाग उसो का बजाते नहीं कहते रह गई हाँ वो कहलन चल हिले के नाम नहीं कहत बुढ़ा कहते कि हमार ठेवना टूट जाई हम गिर जाए कहीं चक्कर आ जाए तो हम दवाई करेबू सब छोड़ा जाता हम अपन दिमाग लगे ठीक बक्का दिमाग अब ई ना बात है चली ठीक है सबसे पहले प्लान ना बताओ ठीक है।
ठीक आराम रख करो तले। रखत है। ये पतोहा कहाँ धैले वो छेनिया कहाँ नाप के काम बनौला हिमा उर्निया रे का ताकत नहीं लड़का के फोन का हो काय खिसिया के बहुत है छेनी हथौड़ी दिए ना हे का हो छेनी हथौड़ी दे का हो छे नहीं हथौड़ी अपन कपड़ा पर का फोड़ कपार पर फरो जरा हाँ ओके नाप नाप के काटे के कौन सी काट आरी दे दिए आरिया जल कहाई लो तो बेटी मुआतिया तो ऊ तो ना लोकल हो के हो जाई अरे तबियत खराब रहत है ओकर तब मान ले जाई न रे कैसे चल जाई ना घबरो वो तना बीमार नहीं के हम बात करनी गुरुआ के मोबाइल से लगा के तबियत पानी खराब भइल बा वो तना नहीं के ठीक ठाक बोलत हो बिया अरे दोस्त नहीं के कैसे ना कहल जाला काम के ना काज के दुश्मन अनाज के उहे राउर हाल तू बा आवारा के सिखाइबू रोला हमरा के सिखाई हां तू बुढ़िया माई है बोल ना अब मत जा तहार बेटा बेटी मर जा सब बिलाए सामने के बाटा एको का बोलत है रे कपार हम मत खा अशुभ अशुभ दमी हो गोरची मनी ना सनका दे तन की देखी रे क्या कहाँ अरिया आतने अपन खटिया के ठोक दे तू टाट गइल बा ओके काट काट के तेरे के जेकरा खातिर मेहनत कइलो या ताव से सुतल बा। का इहे बेचैनी कहला अरे अरे रोला कैसे जी कैसे कितना पापड़ बेले के पड़ल हकरा खातिर उ तो हम जानते नहीं तारा अजी खातिर बहुत परी पर लोन देखलो ना बुढ़वा भाग बेटा कहां कहाँ लड़का देखे भाग जी रो बात बुझा ना सब बताई नो कैसे ने बुढ़ो धोरी पर बाणन कहाँ बुढ़ाऊ बड़ा भगा देनी कहां भगा देनी है मैंने सिवान दी सही है हाँ तब तो चले निश्चिंत हम बनी ना तले वही ना करी सही है हाँ। तब तो एकदम निश्चिंत बनी जी आ कोनी के औरी केम ना देखलो से आवे में तो देख के का करी हेत रेल बनी कहब कि अब वर्दी पहले बन तब पहुंचे के केस के काम से नहीं है कोई दे कुछ पूछे करा कौन मैटर रहो हाँ पुरान मैटर लेके नहीं है कौन दिका कोते कुछ बनाई खाई बनाओ ना का बनेगी तो कही तो बनाई पहले बोल बतिया ले ओकरा बाद खाए पिए पर ध्यान देवल जी मैक्रोनी बनाई खूब चटकार तो बनाओ रोरा बना दी ना रोरा हाथ के खाई ढेर दिनों के लिए इतना सुंदर बनाइला चटकार है हे हाथ के खाइल बड़ा मुश्किल से नसीब होला तो मने हमरा खातिर ना को सकिला इतना आइल बनी हम कि तू बाबू ना तो बाबू माया जमाना चाहिए हमका हमरा के तू बना के लव यू और रुपया ना करिला हमरा से एकर मतलब का बर्तन धोए लगी ना बर्तन होए खातिर हम बानी ना रोखली बना के खिया दी हम बना इतना दिन बाद तुम कहले बन रो से वो तो कैसो मौका ना तो मिलेला कल से बनवा के ले ले रे बुढ़ा सिवान में कोई पान न तो 2 घंटा बादे होई हन 10 मिनट तो लागी तू बना बाद में नहीं हन वही ना करें जो हम ना कहो तो फिर तब तो निश्चित बाद में हाँ तो बना दे अच्छा बना देते नहीं तो बतिया ली पहले आराम कर ली पानी ना पिया खाली बना के खिया दी पानी पूछ लो कहली तो रो तो खुद दिन रात तो हर एक चीज फल फूल मार जाओ टेबल पर सट्टा सजावल रहला तब रो के पूछे ठीक बा तबो प्यास लागेला केहू के